तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग में। और मैं हूँ आज दुर्ग में, जैसे कि आप मन जानत हो कि मोर दीदी के शादी रहिस ना, तो मैं आ रहा हूँ दुर्ग। तो हमन ला मिले नितिन भाई, देख सकते हो, हमन आए हैं दोनों। हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आज मैं भाई ला घुमाए बर लाए हूँ, मोला नाम नहीं पता, लेकिन घूमे बर आए हैं। ठगड़ा बांध करके है। अरे यार, एती तो पूरा जूता चप्पल हो जी, चिखला होय ना, पानी गिरे यहाँ। मौसम अभी 2-3 दिन से इतना मानसून, मतलब वो मानसून बोलत हूँ, बदली रहिस हे, पानी गिरत हे स्लो स्लो, ये नाम से। तो चलथन अभी हमन घूमे बर। पार्क करत हे भाई गाड़ी ला। तो गीला थोड़ी नहीं। हाँ, चले यहाँ चलथन मस्त। अरे बाप रे, लॉक कर दे। बड़ कंजूस हस मोर। मैं वाइट वाइट ला पहन ला। बहुत दिन बाद चिकना हुआ। हाँ, पहुंच चुके हैं ठगड़ा बांध। ठगड़ा बांध। गलत पढ़त रहूँ इतना टाइम से, तेड़गा बांध, तेड़गा बांध करके पढ़त रहूँ। तो यहाँ से एंट्री करेगा तो अपन टिकट देते हुए चले यहाँ। I love Durg. हाँ, मरीन ड्राइव जैसे पूरा सेम। अच्छा है, लेकिन आगे जाके पता चलही, रात को ना अच्छा लगथे करके। मोर भाई मन आए रहिस हे कल, फोटो वोटो खिंचा के मोला बोलिस मस्त मस्त है करके, तो मैं बोले चल भैया आज चलते हैं नीचे करके। बढ़िया, मैं खुद पहली बार आया तो दुर्ग में रहता हूँ, लेकिन मैं आया नहीं। देखा तो। लोकेशन बढ़िया। तो ये साइड हवय, देख सकथव, कुछ बनत हे साइड, अभी बचे हे। देखो, तालाब साइड से जैसे मरीन ड्राइव है ना, उस टाइप के सेम हवय। और ये भी हवय मस्त, जैसे कि बड़े तरिया में है जो ना अपन वहाँ के, वैसी सेम भी सिस्टम यहाँ भी। तो यहाँ भी व्यू बढ़िया है। रात को जो नाइट के माहौल रहिथे ना, वो ज़्यादा बेस्ट है। से भाई मन आ रहिस ना, तो मन बताइस हे, तो मैं भी आ गया हूँ भाई। नितिन घूमत रहिस, मतलब ओला बुलाए हूँ, घूमे बर जाबो ऐसे करके। तो रात को यहाँ फोटो वगैरह लेबो तो बहुत बढ़िया है। तो अभी खैर टाइम है आधा एक घंटा, तो हमन टहलत हन ऐसे सिर्फ। ये देखो, चले का ए साइड चल के आथन। कती? ये दे दे बीच में। बोटिंग भी तो होथे का? वो दूर जाए लगही, वहाँ पास से होथे बोटिंग। वहाँ दे में ले होथे? हाँ, वो साइड से सीधा। बढ़िया, ये बांध रहिस कि तालाब रहिस, का रहिस, समझ नहीं आवे। नहीं रहिस, गड्ढा रहिस हे। हाँ। तेला बना दे। नहीं, ठीक है, ठीक है, सब जितना भी तालाब वालाब है ना, अब सब ला डेवलप करत जाथे, हर चीज अपडेट करत हे सब। तो मोदी से प्यार हो गया मोला। मोदी। चले घूम के आते। चल। तो ये चलते हैं हमन घूमथन सब साइड। तो ये सब हवे, सब बढ़िया ऐसी ऐसी, मतलब स्टैचू वगैरह बने। ये तो टीन के हरे, पूरा टीना टन टन बजथे, इसे मस्त मजा आथे। नाइट में ज़्यादा अच्छा लगही, लाइट जलही तो। ये नाम से मैं अभी थोड़ा सा ब्लॉग बंद कर देता हूँ, नाइट में चालू कर, या फिर वहाँ पास के व्यू दिखाता हूँ कैसे। चले बाहर चले। तो ये सब व्यू है यहाँ के, जो बहुत जोरदार लगथे सामने से भी। कैमरा में तो तगड़ा लगत हे, सामने से भी जोरदार है। और ये साइड भी है, लाइट में ही अच्छा दिखही, तब तक के वेट कर लेथन। मस्त साइड भी है घूमे लायक, बढ़िया। यहाँ पास भी फोटो वगैरह खिंचाना है ना ओवरब्रिज के नीचे। अरे मैं ध्यान नहीं देत रहा हूँ कि एकर अंदर में ही ये वाला एरिया है, ये चौपाटी वगैरह है अंदर। ये देखो यहाँ से गणपति बप्पा मोरिया। ये सिस्टम है बच्चा मन के मस्त घूमे उमे बर बढ़िया है। और ये साइड पूरा फूड वाला एरिया है, चौपाटी बोल सकते हो। ये साइड से भी घूमे, हाँ यहाँ भी अच्छा है फोटो वगैरह ले बर। ये देखो कुछ ना कुछ गेम वगैरह है यहाँ। ये तो मीना बाजार है पूरा, मीना बाजार यहाँ लग गए, मतलब हमेशा के लिए ये मीना बाजार मिनी। बढ़िया, लेकिन बहुत बढ़िया। यहाँ से होथे बोटिंग। ये पुल भी हवय गद्दा वाला। सुन ना, धोखा से अगर कोई यहाँ पर आ गए तो गड़बड़ हो जी, सीधा कहानी खत्म। तो ये कुछ खाए बर बैठथन, का खाया जाए समझ नहीं आता। चीला वीला तो रोज खाते। चलेगा ऊपर जाए के? रास्ता कहाँ से ऊपर जाए के? ये यहाँ से चलते हैं ऊपर। ऊपर में से कुछ है नहीं। हाँ ना, बैठे क्या ना तो घूम के आते हैं। देखो यहाँ के जो लोकेशन है बहुत बढ़िया है। यहाँ कुछ खाना है तो यहाँ बैठो और खाओ, यहाँ से व्यू के नज़ारा लो, मस्त देखो, मज़ा लो। अपन पिज़्ज़ा खाते हो यहाँ पर, थोड़ा पेट पूजा भी हो जाए शाम को खाने के बाद, उसके बाद घूमेंगे करके। अरे यार, मैं छत्तीसगढ़ी में बोलत रहा। भाई से बात करत रहे हिंदी में, तो आदत हो गे ना अभी। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया खाओ। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। चलथे, चीला वीला भी चलथे, लेकिन कभी कभी खा लेते हैं पिज्जा बर्गर वगैरह। ऐसे नहीं है कि नहीं खाना, मतलब सब चलथे हमारा। नहीं चले, सब चलथे। सब नहीं चले। बोटिंग चल रहा है खतरनाक वाला, मस्त। अब हमन ये खाथन, फूड ब्लॉगर बनना है आज। अब अच्छा लगत हे नाइट में थोड़ा हमन ये साइड आए, थोड़ा खात पियत ले रुक गए रहेन, बढ़िया लगत हे, काबर के अंधेला के वेट करत रहेन, जैसे अंधेला होइस लाइट जलिस, अब्बड़ झन आ गे। मतलब फोटो वगैरह खिंचाना ऐसे करके, फ्लावर वगैरह लड़की मन बर ज्यादा बेस्ट है ये जगह, पता है। और भाई अभी फोटो पोस्ट करने वाला है, लाइक करो, कमेंट करो। फोटो पहली आज पोस्ट हो जी, वीडियो 4-5 दिन बाद डली, लेकिन का पता 10 दिन भी लग सकते हैं, एडिट होए। एडिट हो। बाकी अब कुछ होही। चलो देखथन अब कौन साइड फोटो खिंचा जाए। ये फ्लावर हवे, फ्लावर में का खिंचाबो, लड़की है। बटरफ्लाई तितली भी है, मगर देखथन अब साला कहाँ पर है खिंचाए लायक, यहीं। वाह, ये साइड बढ़िया है। ये तितली वगैरह है, देखो रिफ्लेक्शन मस्त देथे ना। वही तो, लाइट ही लाइट जोरदार है यहाँ। शूट करे बर मस्त। देखो। तुझे मिला। तो हमन ना वहाँ से घूमे के बाद बहुत टाइम हो गइस, ओकर बाद आ गे हमन नितिन भाई के घर आ गे हन और यहीं एंजॉय करत रहन, मस्त घूमत रहन, खाना वाना खा के। तो अभी सोए के टाइम हो गे, सोने वाला है। देखो ओकर रूम है, मस्त है, तगड़ा। तो सुबह से हमन सो उठ के आ गे रहेन नदी साइड, और नदी में मस्त पानी वानी चलत हे। ओकर बाद मैं जहाँ दुर्ग, वो देखो भाई, चलते हुए पैदल पैदल मस्त लगत हे यहाँ के व्यू जो हवय। गुड मॉर्निंग। बोलो जुबा केसरी। बोलो जुबा केसरी। ले आओ, एक बार वो बोल दे। बोलो जुबा केसरी। तो हमन वो साइड से सीधा आ गए, भाई मोला छोड़ के गिस दुर्ग में। टॉकीज आए, अमलेश भी एक पिक्चर देख रहे हैं, गुइया। एक, दो, तीन, चार। गुइया देखे भाई। नहीं, यहाँ से बाहर के व्यू ले लेथन ना। बाहर के व्यू, गुइया ले देखे बर आयन हमन। अब यहाँ से मस्त देखत हन टॉकीज आयन, अप्सरा टॉकीज दुर्ग के, जो कि पापा बतावा मोला बहुत फेमस है करके। और ये वाला जगह देख सकते हैं, ये देखो कितना भीड़ चलत हे अभी मस्त। पापा बताए कि जब बचपन में रिहिस ना ओमन ह तो यहाँ आते रहे। और अभी चालू हम टाइम ही नाम से अभी हम गुइया के पोस्टर नहीं दिखत, फोटो खिंचा रहे। मैं फोटो खिंचा रहे थे, इसी स्टोरी लगा। तो ये देखो गुइया, अमलेश भैया के पिक्चर देखे बर पहुंचे। वो नाम खोजे, नाम खोजे। फैन फॉलोइंग जो लड़की उड़की मन है ना, वो मन पहचान के तो आईडी सर्च करत कि यही हरे कि नहीं हरे, ऐसे करके। हो गए मध्यांतर, मतलब आधा हो चुके हैं, बाहर निकले, देख सकते हो भीड़ अभी कैसे दिखत। ये समोसा ले हमन, भाई भी खड़े हैं वीडियो बनावत, लेकिन एती से लेथन समोसा। सेकंड पार्ट अच्छा लगे मूवी के, फर्स्ट रहिस अभी, ओकर बाद अब सेकंड वाला ज़्यादा लगे। तो एक झन भाई ला बैठा देन सीट में, काबर के अभी फर्स्ट दिन है, पहले ही शो हरे यहाँ के जो टॉकीज में हमन आए हैं, ये नाम से एकदम ज़्यादा भीड़ नहीं है अभी। फिर भी बाकी जगह 9 बजे से शुरू हो चुकी है, हमन आए हैं 12 से 3 वाला। कहाँ लगती है? रायपुर में शुरू हो चुकी है 9 बजे से, यहाँ 12 से 3 है, तो फर्स्ट टाइम यहाँ आए ना। तो अभी भीड़ फिर भी इतना बहुत है, कुछ दिन बाद से और ज़्यादा होगी, काबर कि फर्स्ट में नहीं रहा होता, चलथे, ओकर बाद तगड़ा चलथे। चले, अंदर चलते हैं। देखो भाई मन जो है हमन ना, दो ठो गाड़ी दोनों ड्यूटी में गए हवय, तो हमन ला छोड़े बर कोन जाते हैं भाई बरस, छोटे छोटे साइकिल में। देखो, ये देख, ये जावत है, मोर बैग ला रखे हवय। ए भाई मोला बैठा है और शुभम आते पीछे से, अभी अंडर ब्रिज मन फुल मजेदार मजा के रेलवे स्टेशन जाते छोड़े बर 1 किलोमीटर हवय, अगर घूम के जाबो त। तो आए टाइम हमन जल्दी आ गए रहेन, काबर कि पैदल रहेन त यहाँ पास से जाए टाइम हमर पास टिकट नहीं है नाम से, एती ले जाबो ना पकड़ लिही नाम से, टिकट कटा जाबो। देखो ये भी आथे भाई, पीछे में बच्चा हवय, वो ह ओला चलाही, अभी चलात चलात आथे। तो ये मन अब हमन ला छोड़ के जावत वापस। ये देखो भाई मन, अब हमन पहुंच गए दुर्ग रेलवे स्टेशन। अब यहाँ से चलथन अंदर। मोला मैसेज करे रहिसे बहुत झन यहाँ कि मिलना है, मिलना है करके, लेकिन मैं काकरो से मिल नहीं पाया हूँ। अपन हमन में बिजी रहेन ना शादी वगैरह में, यहाँ वहाँ नाम से काकरो से नहीं मिल पाए। तो जाते जाते एक भाई मैसेज करिसे कि अभी जाते टाइम रेलवे स्टेशन में हूँ तो आत हूँ ऐसे करके, तो ओकर बर वेट करता हूँ, वो मिलही, ओकर बाद हमन तुरंत निकलबो। अब देखथन टाइम रहत ले मिल पाही कि नहीं पाही। खुश रहो भाई। ये आए हे मिले बर हमन से, देखो जल्दी जल्दी जात रहेन हमन, लेकिन वो इतना जल्दी पहुंचिसे का बताऊँ, गेट पास ही पहुंचे रहे हूँ और तुरंत आ गए इतना फास्ट। तो ये हमन आ गए रेलवे स्टेशन भाटापारा के। हमर जो दोस्त है वो आ गए हैं रेलवे स्टेशन के बाहर। तो बाइक में हमन चलबो बलौदा बाजार, यहाँ से 25 किलोमीटर। तो चलथन वापस। तो फाइनली पहुंच गए हमन घर, बाइक से यहाँ तक आए हैं दोस्त आइसे। तो एक हफ्ता बाद पूरा घर आथन, मम्मी पापा सब हवय। अउ अब थोड़ा अब मजा आथे, अपन घर अपन होथे, ऐसे टाइप के लगथे मस्त। तो आप मन ले वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। हम मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।